जितने बुरे हालात मैंने यहाँ देखे हैं, अल्लाह माफ़ी करे। एक प्लॉट के ऊपर 10-10 ट्रांसफ़र करेंगे तो वो जो बेचारे 10 लोग हैं वो किधर जाएंगे, किसके पास जाएंगे? तो भाई जिसने वो अप्रूव किया था उसको एक दफ़ा टांग दो, तो मैं देखता हूँ किस तरह बनती है दोबारा इलीगल हिजाबदार। जिसने वो नक्शा बनाया, जिसने वो अप्रूव किया, आज तक उसको किसी ने पूछा। आज़ाद कश्मीर में एक कानून से मावरा तकर्री है जिसको कहते हैं काम चलाओ तकर्री, जो पिछले 30 साल से, 40 साल से, 50 साल से आपके ऊपर मुसल्लत है। तो उसे पूछें क्या आपने MDA बनाया जी? मीरपुर में मैं ख़ुद महाजरीन की सीट से इलेक्टेड मेंबर हूँ। तो मीरपुर में पिछले 3 दिन से जो पब्लिक अकाउंट्स कमेटी का इजलास चल रहा है, तो जितने बुरे हालात मैंने यहाँ देखे हैं, अल्लाह माफ़ी करे, अल्लाह बख्शे। सबसे पहले मैं देख रहा था हमारे तारकीन वतन भाई हैं जो इस मुल्क में इतनी इन्वेस्टमेंट करते हैं, इतने इधर से इधर पैसे भेजते हैं, जिसकी वजह से हमारी मईशत चलती है। हमारी से मुराद आज़ाद कश्मीर की नहीं बल्कि पूरे पाकिस्तान की मईशत चलती है, जिसमें से मेजॉरिटी हमारा कश्मीरी जो लोग हैं वो बाहर हैं। हमने और हमारे इदारों ने माशाल्लाह से उनको भी नहीं बख्शा। अब ये वो लोग हैं जो बाहर के सिस्टम्स के आदी होते हैं और जनरली वो लोग साफ़ सुथरे निज़ाम को तरजीह देते हैं। लेकिन यहाँ पे जिस तरह 2 दिन से हम MDA का ऑडिट कर रहे थे, तो जो हालात यहाँ देखने को मिल रहे हैं, अल्लाह माफ़ करे, मुझे अगर ये पहले पता होता तो हम बहुत पहले, मैं ख़ुद इसको असेंबली में उठा चुका होता, लेकिन ये है कि मुझे इसका इल्म नहीं था। अब आप एक प्लॉट के ऊपर अगर 10-10 ट्रांसफ़र करेंगे तो वो जो बेचारे 10 लोग हैं वो किधर जाएंगे, किसके पास जाएंगे? वो अदालत के पास जाएंगे, तो अदालत में भी जो हो रहा है, अदालतों में भी जो हो रहा है, वो भी एक भाई ने इधर खड़े होकर आपको बता दिया। हुकूमत के पास आएंगे, हुकूमत भी अपने अपने, जिसकी भी हुकूमत हो। अगर आप मेरे से एक्सपेक्ट करें कि मैं यहाँ खड़ा होकर हुकूमत को या मुस्लिम लीग को इधर वो डिफेंड करूँगा, तो जो सही बात होगी वो मैं करूँगा, लेकिन जहाँ मैं गलत हूँ मैं वो भी करूँगा। अब आप इन्होंने, जिस तरह डॉक्टर साहब ने भी थोड़ी देर पहले बात की कि शहर में जी तजावुज़ात के, मीरपुर के शहर में तजावुज़ात के नाम पे बेशुमार ऑपरेशन हुए हैं। बंदा किसी से पूछे, भाई जिसने वो नक्शा बनाया, जिसने वो अप्रूव किया, आज तक उसको किसी ने पूछा? अगर ये नहीं पूछा तो फिर ये जो सिस्टम हम जो 70 साल से चला रहे हैं, ये उसकी इतनी बड़ी नाकामी जो हम सब के मुंह पे आया है, लेकिन उसके बारे में कोई क्या कर रहा है? कुछ भी नहीं हो रहा। अभी ये भाई ने तकर्रियों की बात की। आज़ाद कश्मीर में एक कानून से मावरा तकर्री है जिसको कहते हैं काम चलाओ तकर्री, कि जी वो बंदा हमारा छुट्टी पे चला गया तो हमें पीछे बंदा चाहिए था, तो हमने एक और बंदा लगा दिया और वो बंदा जो है तो मेरिट नाम, जब मेरिट एक सिस्टम में, एक निज़ाम में, एक माशरे में ना हो और आप एक्सपेक्ट करें कि वो जो है अमेरिका और इज़राइल और पता नहीं किस किस से मुकाबला करेगा, तो वो किस तरह करेगा? आपको सबसे पहले बाहर जाके जो चीज़ समझ आती है, वो चीज़ ये समझ आती है कि भाई माशरे चलते ही मेरिट पे, इंसाफ पे। ना आपके पास मेरिट है, ना आपके पास इंसाफ है, तो भाई 70 साल से जो इधर हो रहा है, तो फिर यही होगा, यही रिज़ल्ट आएगा जो ये अभी डॉक्टर साहब फरमा रहे थे। सिर्फ दो बंदों को अगर आप लोग, अगर हमारा ये निज़ाम इतना स्ट्रॉन्ग हो जाए कि सिर्फ 2 बंदों को उठा के ये एग्ज़ाम्पल बना दे, ये जिसने कोई गैर कानूनी तजावुज़ात के नाम पे जो ऑपरेशन होता है, वो जो बिल्डिंग किसी की तोड़ दी, उसका करोड़ों रुपए का नुकसान हो गया, तो भाई जिसने वो अप्रूव किया था उसको एक दफ़ा टांग दो, तो मैं देखता हूँ किस तरह बनती है दोबारा इलीगल इधर तजावुज़ात। लेकिन बस इसी तरह चले जा रहे हैं। अभी जिस तरह मैं हैरान हुआ, मीरपुर में वाटर सप्लाई के नाम पे अरबों रुपए की जी स्कीम थी। मैं यानी पिछले 2-3 बजट से सुनता आ रहा था, कहीं ना कहीं नाम आता रहता था इसका। तो वो इधर आके पता चला वो इतने अरबों रुपए लगे, लेकिन अभी तक पानी नहीं आया। यही तो पूछे निज़ाम, यानी इस सिर्फ अगर हम हुकूमत को ब्लेम करें, मैं तो कहता हूँ पूरे निज़ाम क्या फेलियर है। तो जो
ख़ास طور پہ ابھی تھوڑا سا بھائی نے اشارہ بھی کیا، اس میرپور پہ زیادہ تر پچھلے 4 سال نکال دیں، اس کے علاوہ آپ خود بتائیں، آپ سب یہاں بیٹھے ہوئے ہیں، یہاں کی رہائشی میرے سے بہتر جانتے ہیں، یہاں پہ کس کی کون حکومت کرتا رہا؟ تو جو حکومت کرتا رہا اسی نے ادھر کے اداروں کو بنایا، چڑھایا، جو بھی کیا، پروان چڑھایا۔ تو اس سے پوچھیں، الیکشن آ رہا ہے 8 مہینے بعد، 10 مہینے بعد، اس سے پوچھیں بھائی، اس 4 سال کا بھی پوچھیں جو پرانا آپ کا ممبر تھا، لیکن جو وہ جو ہے جو پچھلے 30 سال سے، 40 سال سے، 50 سال سے آپ کے اوپر مسلط ہے، تو اسے پوچھیں کیا آپ نے ایم ڈی اے بنایا جی، جہاں ایک ہی پلاٹ کے اوپر 10 جو ہیں وہ کیا نام ہے سیل ہو رہے ہیں اور الاٹ ہو رہے ہیں، ان سے پوچھیں۔ پھر ڈاکٹر صاحب نے ایک اور بڑا اہم ایشو ہے جس پہ اشارہ کیا، جو ہے جیولوجیکل سروے۔ میرے حساب میں بھی آئندہ اس کو میں دیکھ لیتا ہوں، آگے ہماری پارلیمانی پارٹی کی میٹنگز ہوتی ہیں اور بھی ڈفرینٹ میٹنگز ہوتی ہیں، تو اس میں آپ کو یہ یقین دلاتا ہوں کہ میں یہ پی ایم صاحب کے سامنے ایشو اٹھاؤں گا کہ بھائی عذابی میرپور میں اگر یہ جس طرح آپ لوگ بتا رہے ہیں اور جس طرح بھی پچھلے عرصے میں بھی ادھر زلزلہ آیا، تو یہ ایک میرے حساب میں بھی بہت ضروری ہے کہ ایک پڑھی لکھی ایک پراپر اسٹڈی ہو کہ بھائی اس میں میرپور میں کتنا جیولوجیکلی یہ کتنا سٹیبل ہے اور کتنا سٹیبل نہیں ہے، اور وہ جب تک یہ سروے نہیں ہوگا میں آپ یا کوئی اور یا چیف انجینئر نہیں بتا سکتا، وہ یہی بتائے گا۔ تو یہ انشاءاللہ ہم اٹھائیں گے۔ باقی اتنا زبردست شہر ہے جی، ماشاءاللہ مزہ آتا ہے میرپور آ کے آپ لوگوں کے ساتھ ادھر آگے پیچھے بیٹھ کے۔ ابھی آج ہم منگلا گئے تو ادھر فورٹ بھی دیکھا ہم نے اور بھی چیزیں دیکھیں۔ میں یہ سوچ رہا تھا وہاں پہ کہ یہ بھی اتنا بڑا ایک اثاثہ ہے یہاں پہ میرپور کا، جو کہ میرے حساب میں ضائع ہو رہا ہے، کہ اگر آپ انہی کو پبلک کے لیے کھول دیں، ٹورزم کے لیے کھول دیں، وہاں پہ پرائیویٹ لوگوں کو اجازت دے دیں کہ وہ وہاں پہ ایکٹیویٹیز کریں، تو آپ سوچیں کہ یہیں سے کتنا جو ہے انکم آئے گی، کتنی انکم جنریٹ ہوئے گی، کتنی امپلائمنٹ جنریٹ ہوئے گی۔ لیکن بس ایک پرانا سسٹم چلتا آ رہا ہے، سارے بس چل رہے ہیں، 70 سال گزر گئے، اسی طرح چلے جا رہے ہیں۔ تو میں اب زیادہ وقت نہیں لوں گا رابی صاحب کا، تو میں آپ لوگوں کو یقین دلاتا ہوں یہ جو ایشوز میرے سامنے ہائی لائٹ ہوئے ہیں ہم اٹھا بھی رہے ہیں پبلک اکاؤنٹس کمیٹی کے فورم پہ، اس کے علاوہ پارلیمانی پارٹی کے فورم پہ، اور یہ انشاءاللہ ہم آگے بھی اٹھاتے رہیں گے۔ بہت بہت شکریہ۔